कीकर आवणो होयो आज? आज तो मने ज्ञान री बात हाथ हुणाओ बढ़िया। ओ, तो केड़ी ज्ञान री बात हुणाऊं आप? बढ़िया कोई भगवान री बढ़िया ज्ञान सरसा री बात हुवे तो। तो आज शनि महाराज री बात हुणा दूं आपने। हुणा दो। तो भाई मनोबल स्टूडियो में हैंग मित्रां रो स्वागत है। चैनल सब्सक्राइब करजो, पसंद आवे तो मित्रां ने शेयर करजो। शेयर करजो। तो भाई एक बार री बात है। अरे। नौ गिरे भेळी हुई भगवान महाराज कने। अरे। नौ गिरे जा परीन भगवान महाराज ने पूछ्यो। अरे। के भई म्हारे मोटो कुण? हवे। भगवान देख्यो के भाई राहु ने कूं थूं मोटो। अरे। तो बीजोड़ा नाराज हो जावे। शनि ने के थूं मोटो, तो राहु नाराज हो जावे। हवे। भगवान देख्यो के आ पंचायती आपणे बीजा ने हूंपां के। अरे सा। तो के भाई इयां जाओ, इयां करो, हाँ। मृत्युलोक में जाओ पर। अरे सा। उठे राजा है विक्रमादित्य। अरे। नौ खंड हात दीप रो राजा। जीव घणा। तो वो थारो न्याव करे। करे, करी बठे। हाँ। तो भाई नौ गिरे भेळी हो परीन राजा विक्रमादित्य रे दरबार में गया है। हाँ। तो भाई शनि महाराज के काम कियो, एक छोटो रूप धारण कियो। जियो घणा। हाँ, नैनो काळो आ परो न बैठो आसण माथे। हवे। तो राजा विक्रमादित्य आव भाव ताव पूछ्या के भाई आओ, अरे दिन भाग दिन घड़ी, आज कीकर पधारण आयो, नौ गिरे भेळी हो न। अरे सा। तो के राजा विक्रमादित्य, म्हारे न्याव करणो। तो केड़ो न्याव करणो? तो के भाई म्हारे मोटो कुण? हाँ। जणा राजा विक्रमादित्य देख्यो भाई, हमें मोटो तो किणने कहां? अरे सा। तो के भाई हम हैंग मोटा हो। मने तो एक वो काळो बैठो है नी, हाँ। देवता, ओ छोटो है। ओ छोटो है। उठे के एक शनि महाराज कोप जावे। राजा विक्रमादित्य माथे शनि महाराज कोप्या। नौ गिरे आप आपरे ठइये गी। हवे। हमें शनि महाराज देख्यो के थोड़ो इने बतावणो तो पड़ी राजा विक्रमादित्य ने। जीव घणा। हाँ। तो शनि महाराज के काम कियो, एक अपने व्यापारी रूप धारण कियो। अरे। 9-9 लाख का घोड़ा लेन राजा विक्रमादित्य नगरी में आयो, उज्जैन नगरी में। उज्जैन नगरी में आन गाँव बारले पाए आप ढालो कियो। हाँ। बारले पाए आन ढालो कियो। हवे। तो गाँव रा थे ही गया न मैं ही गया। और जान घोड़ा देख्या तो बे घोड़ा हंसे पड़्या। हवे सा। तो राजा ने जान बात कीनी के राजा, के हाँ। आपणी नगरी में एड़ा घोड़ा आया है। अरे। है न, एड़ो ही व्यापारी है। व्यापारी है। हाँ। हाँ, मैं देखा तो देखते ही जाऊँ। हवे। तो के भाई म्हारे जोवणा घोड़ा। हमें शनि महाराज रे उठे घोड़ा जोवण गया है। हवे। राजा विक्रमादित्य ने आवते देख्यो शनि महाराज खुद घोड़ो बण गया। अरे सा। हमें 9 लाख को घोड़ो बण ऊभा रिया, घोड़ो करे हिणहिणाट। हवे। हमें घोड़ो हिणहिणाट करे, राजा विक्रमादित्य के ओ घोड़ो ठीक। हवे। तो राजा विक्रमादित्य कह्यो के भाई हूँ तो इणी सवारी करूँ। जियो घणा। शनि महाराज देख्यो के हम के ले आयो के। शनि महाराज घोड़ो बणोड़ा ऊभा ही है त्यार। हमें राजा विक्रमादित्य उण माथे झीण मांडी। मांडी है। हमें झीण मांडी तो भाई राजा झीण मांडन दिए पावटे पग। हाँ। एन सड़िया माथे खांसी लगाम के घोड़ो पवन पंखो। पवन पंखो। तो दे कठी जंगल, जंगल में, हवे। वन उजाड़ में, ने को गांव ने नगरी। हाँ, कोई नहीं, कोई नहीं। राजा अठीने झांक न अठीने जोयो जिते घोड़ो तो अलोप। अलोप हो गयो है। क्योंकि बे तो शनि महाराज होता। अलोप हो गया। हमें राजा आटी आटी भटक्यो, भटकते भटकते 2-4 दिन बीता, तिरा मरण ढूक गयो, भूख ठोकी जन ढूक गयो। हवे। बुरा हाल हो गया। बुरा हो गया है। तो हमें भाई बुरा हाल होया। तो फिरते फिरते कोई था माहिर का कोई गायां कोई सरा होता, हाँ। ग्वालिया धक्या। हवे। तो के भाई म्हारे पाणी पीणो है। पीणो है। तो वां पाणी पी, वां कने पूछ्यो, रे भाई आ कई नगरी है? हाँ। के आ राजा जैसल री नगरी। हवे। के हैं, के राजा जैसल री नगरी। अरे सा। तो भाई राजा विक्रमादित्य आपरो भेष बदल दियो, उठूं बदल परो न राजा जैसल री नगरी में गयो रो है। गयो रो। उठे गया, भूखा तिरा ठोकीजे। जा ने एक बाणिया री दुकान री चौकी रे माथे बैठा। बैठा है। बैठा जण उठे के एक बाणिया रे का तो कोई ग्राहक लागे ही नी। अरे। एन राजा विक्रमादित्य रो पग फेरो होयो, उनके लेण लागी ग्राहकां री। वाह साहब वाह। ग्राहकां री लेण लागी। अरे। तो ग्राहकां री लेण लागी, बाणिये होचे, अरे ओ भलो आदमी। अरे सा। एन इन कारण आपणे इतनी ग्राहकी हुई है। हवे। एन जो आपणे कने ओ रह जावे नौकरी माथे, हवे। तो भाई आपणे लीला ही लहर हो जावे। लहर हो जाए। पूछ्यो रे भाई थू कुण? के हूँ तो भाई बेतियान। राजा विक्रमादित्य कह्यो के भाई हूँ तो बेतियान। तो के थारे रोटी जीमणी पाणी पीणो? के हाँ भाई। तो हाल घरे। अरे। घर लेन गया। अरे। घर ली जान आंगणे रे मां बाजोट हाजोट ढाल परो राजा विक्रमादित्य ने रोटी परोसी बाजोट माथे। अरे। आसन आसन लगा। अरे। राजा अठीनूं की है कि थाली परोसी जण भोजन एक ग्रास लियो न के एक हमें कमरे रे खूंटी। हवे। खूंटी रे मां एक नौ लखो हार टांगोड़ो। टांगोड़ो तो। नौ लखो हार टांगोड़ो जो ने खूंटी की मोरी सांस होवे एड़ी घड़ लगावड़ी। लगावड़ी। जो वो नौ लखो हार, वो राजा रोटी जीमे जो नौ लखो हार बा खूंटी गिटे। जोई मोरियो ले जोई जा। राजा हामे बैठो बैठो देखे। हवे। हमें राजा जीमन रियो, सळू कियो, जिते बा खूंटी हार गिटगी। पूरो गिटगी है। पूरो गिटगी। तो भाई के काम होयो, राजा उठूं आ बात बाणिये ने कही नी। हवे। भाई बाणिये ने कही तो हमें सोरी आई री माथे। सोरी आई री माथे। हवे। राजा उठूं जीम परो दे बाणिये री दुकान माथे पाछो गयो रो है। राजा पूछ्यो, भाई थू मारे नौकरी माथे रह जाके? हवे। तो के हाँ रह जाऊँ के। तो अठीनूं के बिणियाणी देख्यो, तो के वो हार हाई नी खूंटी में। हवे। हार नी हो तो बाणिये जान बात कीनी कि आज यहाँ पर एक मेहमान लेन आया, एन उण रोटी जिमाई, एन ओ नवाड़ो बीजू कोई आयो कोनी, वो वहां पर नौ लखो हार लेन गयो रो। लेन गयो रो है, तो टांगड़ो तो खूंटी में। खूंटी टांगड़ो तो। तो के भाई पूछां उन्ने। तो उन्ने पूछ्यो कि भाई थे हार लियो? हवे। तो के भाई राजा विक्रमादित्य कह्यो के भाई हूँ थाने हाची बात कहूँ। हवे। हार थारो खूंटी गिटगी। जण थामा हिरका खने ऊबा बे हंसिया जोर हूँ के खूंटियां ही कदी हार गिटती? हैं? खूंटियां ही कदी हार गिटती? हवे। तो थामा हिरका कह्यो के वो तो चोर है। चोर पक्को है वो तो। इयां तो आकरे कोन। इने राजा जैसल हवाले करो के। हवे। तो भाई राजा जैसल ने जान शिकायत कीनी। उठूं आया दरबारिया। आन भाई राजा ने झाल लेन गया। राजा पकड़्यो। राजा ने ले जान दरबार में पेश कियो। कियो है। हमें पेश कियो तो भाई राजा ने पूछ्यो, भाई थू कौन है? तो राजा विक्रमादित्य आपरो बे लुका दियो। कह्यो कि भाई मैं बेतियान हूँ, गरीब आदमी हूँ, मजूरी करूँ। मजूरी करनी निकले। तो थे इनो हार क्यां लियो? के राजा मैं हार लियो कोनी। तो वो खूंटी वाली हैंग बात कही। तो हमें राजा ही उठे ही बे हंसण ढूक गया। हाँ, के भाई खूंटियां कदी हार गिटती? गिटती के? हमें ओ ये भाई ओ आसन पड़्यो राजा, ओ आपणे मुकुट हुकुट हैंग गिट जाई के। हाँ। राजा मेले हमें माथे नो आसन गिट जाई के। हवे। जणा तो थारी बात हासी। पण वो तो शनि महाराज होता। हवे। कोपियोड़ा, जणा होयो इयां। तो भाई के काम कियो के वाह साहब। हमें मंत्रियां ने राजा जैसल पूछ्यो के मंत्री, के हाँ, हमें इने के दंड दियो जाए, चोर है वो तो। हवे। तो के राजन इयां करो, तो कीर करो। तो के इने फांसी टेर हां, तो एकदम मर जाए। मर जाए। इने इयां करो, अबर हाथ पग बाढ़ परा सोरंगो कर परो चौराहे मां नाख दो। हवे। जो घणा दिन भूखो तिरो तड़प तड़प ने मरी। मरी। के हैं? के हाँ ठीक है। हैंग दरबारियां ने बात परसण आई, न्याव परसण आयो कि हाँ ठीक है, चोरी कीनी जगह ठा तो पड़ी कि मैं चोरी कीनी ने हमें दंड भोगूं के। हवे। तो मरणो करणो तो क्या हारे? हारे कौन सा? हाँ, तो शनि महाराज री मेहर ही। हमें राजा विक्रमादित्य हाथ पग कटा परा चौराहे मां नाख दियो। हवे। हमें आयो जो कोई ठोकरां ठोके न कोई दयावान ही आवे तो कोई दूध ही पावे, कोई भाई, हाँ। कोई रोटी दे। अरे। हाँ, तो वो इयां पड़्यो। पड़्यो है। तो एक समय री बात, रात री, ठाडी रात। हवे। मे री रात, ठाडी रात। हवे। तो मे री ठाडी रात हुवे जणा दो को माथे मिनख बोले तो आपन सूटो हुणीजे। हुणीजे। हुणीजे, ठाडी रात में। हाँ, ठाडी रात रो घणी हुणीजे। मोर 10 बर आगो बोले तो आपन हुणीजे। हाँ, हुणीजे। हुणीजे। तो उन टाइम में कोई मल्हार राग होती है एड़ी। हवे। तो राजा की एक रात री टाइम में मल्हार राग कीनी। कीनी है। तो राग कीनी है तो वह राग की है कि राजा जैसल री लड़की रे कानां रे मां जान पड़ी है। पड़ी। तो राजकुमारी बा राग हुणीन विचार कियो मन में, मन में विचार कियो हो अनवाड़ो। आपां रे हमें इणो ही परणीजणो। परणीजणो है। कहे कि आपां रे हमें इणो ही परणीजणो। अबे। हमें वो के काम होयो के अठीनूं सुबह हुई है ने एक तेली बू आवे। आवे। अठीनूं एक तेली बू आवे। तेली देख्यो रे, ओ माटी ठीक है यहाँ पर। घणी फेरी है। घणी फेरी है। बळद ने टिसकारी करबो करी बैठो बैठो, एन रोटियां भी जिमा देवे। जिमा दे। एने टाइम पास हो जाए, ना पर ही ठेजी हागड़ो। आपां नी बगार देणी को पड़े नी। ओई बैठो रही। बैठो रही। राजा कन जान तेली जी बात कीनी के राजन के हाँ। हवे। भाई बोले साला माफ करजो। हवे। एन थोरे वो सोर सोरंगो कियोड़ो पड़्यो वो मन दो के। तो के थू के करी? के मारे घणे माथे बैठो रही बळदां ने टिसकारी करी। करी। बळदां ने? टिसकारी करी, बळद दिए टोली होले होले। तो के भाई ले जा। तो के है कि हमें उन्हें वो तेली आयो जो राजा विक्रमादित्य ने दे आपरे घणे माथे। हवे। हमें घणे माथे लेन जावे है, तो घणे माथे हमें वो रात न दिन बळदां ने टिसकारी करे न आपरो बळद टोले न बैठो। हाँ, बैठो, हाँ। बैठो मौज करे। हमें के काम हुए कि उठे वो थोड़ो घणो तेल ढुले उठे उन घाणे उन के वो हाथ री लागे न पगां री लागे न, हाँ। क्योंकि शनि महाराज प्रवेश कियोड़ा शरीर में। हवे। तो प्रवेश कियोड़ा तो वो शनि महाराज ने तेल सड़े, शनि महाराज ने तेल साड़ां आपे। हवे। शनि महाराज प्रसन्न हुए। हवे। तो घणा दिन घणो होयो। एन अठीनूं की है कि बा राग उन कंवरी होणी तो को भवन जान हूगी। हूगी है। हमें बेटी मोटियार माल। हवे। एन अठीनूं के होयो के राजा ने ठा पड़्यो के बाईसा को भवन जान कीकर हुता। कीकर हुता है। हाँ। तो राणी सा जान पूछ्यो के बेटा थू ये हुती कीकर? तो के हो न वाड़ो। हवे। हूँ थारूं बात ही नी करूँ। करूँ हूँ। अरे भाई बात तो कर, बात होई करी जण ठा पड़ी। हाँ, की जण ठा पड़ी, हाँ। तो कहूँ कहूँ। तो के मारी बात मानो? के हाँ, तू कही जकी मान। हवे। तो के मारे तो परणीजणो के। हवे। अरे बाईसा, थार परणीजणो है तो हमें एकदम तो बर कठूं लावां जोन। ऊभी ताल कठूं लावां। तो के बर मैं जो लियो। तो बर मैं जो लियो। तो केड़ो बर है? तो के बर है फलाणी टेम, फलाणी रात, एड़ी एड़ी राग हुई, बोई मन परणीजणो है। परणीजणो। तो के भाई जो थू बैठी हो रोटी जीम, भाई, एड़ा काला तपड़ क्यां पहरिया? हवे। वाह, बाईसा बैठा होया, राजा ने जान बात कीनी के राजा आ बात। बात आ है के। तो भाई राजा ने बात कीनी जान, राजा होच्यो मन में के भाई हमें एड़ी राग मटी उन टेम कीनी, हमें वो कठ लादे। कठ लादे। कठ लादे। तो हमें भेज्या आटी आटी कणवारिया ने के भाई जो ने। हमें जोवां तो वो तो घणे गांव में बैठो, गांव रे बीच में। हाँ, पण इयां जाणे ही कुण, इन राग करी। हाँ, उन जाणे ही कुण, इन राग कीनी। तो भाई, हमें जोवते जोवते तेली जी कन गया। गया है। हाँ, तेली जी कन गया के तेली जी पूछ्यो, रे फिरो क्यां, के बात है? हुणाओ तो खरी। के माटी हुणावे के, मारे तो एड़ी आफत होगी। हवे। तो होई केड़ी, माटी हुणाओ। तो के फलाणी टेम एड़ी राग कीनी। तो के माटी आ राग तो मारो घाणे माथ बैठो हदे ही गावे। गावे। भाई ओ हदे ही गावे। हवे। सुरंगियों के। हाँ। हवे। ओ सोरंगो हूतो है घाणे माथे के, हाँ। हाँ। ओ हदे ही गावे। पूछ्यो, भाई तू कुण है? के भाई हूँ तो मजूरी करने आयो न मारे में तो एड़ी विपता पड़ गई। हवे। एन बैठो हूँ तेली जी रे घाणे माथे। बैठो हूँ। हमें रोटी हाटी बैठो हूँ, बीजो हमें के करूँ। हाँ। तो के एड़ी राग थू हुणावे राजा ने? तो के भाई राजा हुण के करे, राजा ने पहली बात हुणाई बा खूंटी आली तो हाथ पग बढ़ा दी, हमें के क्यां गळो बढ़ाओ के। हवे। तो के ना ना, गळो को बाढ़े नी, इनाम दे के। हवे। के भाई हमें धापो इनाम के। नी हुणाऊं भाई। हाँ। हमें भाई बे कणवारी पासा जान राजा जैसल ने बात कीनी। हवे। तो राजा जैसल ने बात कीनी, राजा जैसल कहे, वो तो भाई हुक्म हालता, हुक्म रे हाथे आवता। हाँ, आवता। तो उन कहे उखणन लेना और के। हाँ। राग नी करी तो फांसी करा दे। हाँ, राग नी करी तो फांसी करा दे। हवे सा, हवे। तो भाई की एक उठ गया चार पांच जणा तो घात उन्हें मासे माथे के सोरंगो बेईजे तो नी। हाँ। मासे माथे घात परो न हमें लेन आया उन्हें ला परान। तो के उन दिन रात, उन रात बा राग कीनी बा हुणा। बा हुणा पासी। हमें बा राग हुणाई है तो के बा उन कन्या हुणी है। के हाँ, ओई। हमें बाईसा ने कहो वो खावे जेड़ो नी, कमावे जेड़ो नी। हमें इने परणीजन के धोळो दिन करो थे। के करो? एने इने परणीजन करो के? हवे। तो के ना, मारे तो इनो ही परणीजनो। हवे साहब। हमें के काम कियो है? के भाई तो भाई हम बाईसा नी माने तो भाई भाग बाईसा रा। हाँ। परणाओ। परणा तो दो धके इणा करम काम आए। धके इणा करम काम आए। हवे। तो के भाई हमें बाईसा ने परणा दिया। जियो घणा। हमें भाई ने उणे राजा विक्रमादित्य ने हमें माथे माथ घात परो चार खांदिया जूत परा ने फेरो दिरा दियो। दिरायो है। हमें फेरो दिरा परो ने हमें बेणाया पोशाकां होशाकां नई हिड़ाई, हमें राजा ही पिस्तावे रे मोटी, इने हाथ पग बढ़ा दिया। हाँ। एन कंवरी यहाँ पे परणा दी। परणा दी। एन हमें काम कावळो कियो। कियो है। तो के भाई हमें इणी है करां, पांच गांव दां रा ने अठे ठाकर बणा दां। बणा दो। पांच गांव इण दां रा ने एक पाए बणा दां। बणा दो। जो पांच गांव इण जुगाड़ ऊभो करीन बैठो रही। बैठो रही। बीजो तो हमें के करां, भाग बाईसा रा। हाँ। हमें तो के भाई सोरंगा जी, के हाँ भाई। तो के थाने हमें पांच गांव दिया। दिया है। एन अरे राज करो। पांच गांव राज करो, एन बैठा मौज करो। करो। तो के भाई ठीक है, जो राजा री आज्ञा हुवे ज्यां करां। हमें के काम कियो, आथणा ने महले दाखिल किया है राजा ने, उण कंवरी ने। कंवरी ने। महले दाखिल किया है, रात री टेम हुई, आधी रात री टेम हुई, अठीनो शनि महाराज वो तेल लाग लाग न परसन होड़ा। होड़ा। शनि महाराज रात रा आन वो हेलो कियो राजा विक्रमादित्य ने, के राजा, के हाँ। उठ, उठ्यो, के कीकर होरो के दोरो? के होरो हूँ। कीकर? कीकर के आपरी मेहरबानी है। हवे। भाई, थारी कृपा है, हूँ होरो हूँ, दोरो कहणो। हाँ। शनि महाराज देखियो, ओ तो नी हारे। अरे। ओ तो नी हारे। हारे तो नी गयो। तो कीकर हमें हागे जेड़ो होणो, भाई, थारो मन हुवे तो हागे जेड़ो कर दो, नी तो हमें हूँ जड़ी हूतो हूँ। हूतो हूँ के? हाँ। हैं? अरे। हूँ जड़ी हूतो हूँ। शनि महाराज देख्यो रे, नौ खंड हात दीप रो राजा है। इण हाथे एड़ो अन्याय हुवे जण तो लारे नगरी, भाई, हात दीप नौ खंड रुळे। हाँ, रुळे। ए राजा जैसळ बीजा हैंग इण नीचे आवे। आवे। हमें इण नी ओळखे जणा है, इणे धक्का दे। धक्का दे है। हमें शनि महाराज री कृपा हुई, हाथ पग हाजा होया। हवे। हाथ पग हाजा होया, के शनि महाराज अलोप होया। होया। शनि महाराज अलोप होया, राजा की है कि राणी बा कंवरी खने हूती राणी। हूती न के उणे हाथ दियो न खपड़ा की बैठी हुई न देखियो न हाथ पग हाजा, के भाई थू कुण? के हूँ हागी थू परणीजी जको। हवे। के हागी? तो के हो कुण? हूँ राजा हूँ उज्जैन नगरी रो। अरे। विक्रमादित्य। नौ खंड हात दीप मारे नीचे। नीचे है। हाँ। तो के भाई कंवरी है जो उठ परी न आपरे बाप ने हेलो कियो, हेलो कर परो न बात कही के राजा भाई पिताजी थे मोड़ो काम कर दियो। अरे सा। के मन परणीज्यो जको राजा विक्रमादित्य। अरे, अरे। के बात कर। हमें परगाली टेम होई, उठणी टेम होई, उठ हमें उठ्या न डंका बाज्या, डंका बाज्या, राजा विक्रमादित्य आपरे महलां डग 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 उतरिया, उतरिया है न के वो राजा जैसल हूतरी आटी गळे में घात परी न कळस तांबे रो माथे उखण परो न तांतण झाल परो मुंडे रे मां न आन पगे पड़्यो के हे राजा। हे राजा। भूल होगी मारी। अरे सा। मारी भूल होगी, अज्ञानता बस मैं थारा हाथ पग बढ़ा दिया। हमें आप दिन दो तो बचूं नी तण। हाँ, नी तो मारा ना, राजा विक्रमादित्य हाथ झाल परो न बैठा किया, हमें थे मारे माइत हो। थे थारी बेटी दीनी, थे मारे माइत हो गया। एन थे माइत हमें मारे पगे पड़ो जण मने ऊंधो दोष लागे नी। अरे। तो के हमें आपने अठी बिराजणो होई के। हाँ। तो के ना, मैं अठे तो नी रहूं, मैं तो जाऊं मारी नगरी। है न। सुबह होई न अठीनो गांव में ठा पड़्यो, नगरी रे मां भेळी होई, लोग बाग हैंग भेळा होया, नगरी में अठूं अठूं दौड़्या न के अरे राजा विक्रमादित्य आयो। के दर्शन ही को राजा विक्रमादित्य रो, आपणी नगरी में राजा विक्रमादित्य। हाँ, कठूं आयो? हाँ, और सभा रे मां विराजमान राजा विक्रमादित्य आसण माथे विराजमान। अठीनो हेठ जी ग्या न देख्या न के हेठ जी धोळा हो गया। हवे। के या रोटी जिमाई न वो। वो हार आला। हार आला। आन दौड़्या दौड़्या हेठां बात कीनी राणी, आपरी बिणियाणी ने। हवे। बात कीनी के हेठाणी के हाँ, काम आप ही कावळ कर दियो। हवे है। हाँ, हमें वे हटू सेका दौड़ो। कीकर? सेका दौड़ो, वो राजा विक्रमादित्य जके ना हाथ पग बढ़ा दिया। हवे। वो कुरलो थूके थे, हार थूके जको आप कठे पता लागे आपणा। हवे। आपे अठूं दौड़ो। बाणियो अठीनो हंबण ढूको था मन ठा पड़्यो, राजा ने जान के राजा जैसल ने बात कीनी, राजा जैसल ने बात कीनी के हेठां, हेठ जी तो लदे के। हवे। हैं? हेठ जी तो रवाने हुए। हवे। आप नगरी छोड़ जावे, यार तो जावे क्या? हवे। तो के हेठ जी बे राजा विक्रम माथे झूठो लगायो के मारो हार ले गयो। हार ले गयो। 9 लाख। हार ले गयो। जिण वास्ते हेठ जी हमें डरता उठूं दौड़े। दौड़े। तो राजा छोड़े। हाँ। राजा विक्रमादित्य कहो के भाई डरने री बात कोनी, मारो दिनमान एड़ो होतो। हाँ। डरने री बात है कोनी। हाँ। एन मारो दिनमान एड़ो होतो। मारे भगवान रे फोड़ा घात ना। हाँ। एन डरने री बात कईं है कोनी। हमें जा परो न बाणियो जान भी राजा विक्रमादित्य रे पगे पड़ियो। पड़ियो है। हाँ। आप भाई राजा हो। एन हूँ एक नैनो व्यापारी हूँ। व्यापारी हूँ। आपरा तो हल्का हाले। हवे। एन हूँ तो व्यापार करूँ छोटो मोटो। हवे। तो के भाई, थने होई गुना माफ। अरे। तो के इयां हूँ मानूं कोनी। के तो मारे घरे हाल थे अंजळ करो, तो हूँ मानूं, तो नी तण नी मानूं। भाई अंजळ करो न मने ये नेसो हो जाए कि राजा विक्रमादित्य मने माफ कर दियो। कर दियो है। तो हमें गया है उठे हेठ रे घरे राजा विक्रमादित्य अन बा राणी नुई परणीजी जकी। हवे। गया है उठे, जान उठे बैठा आंगणे में आसन लगायो है, वो बाजोट लगायो है। हागे ही कमरे में। हागे ही कमरे में, हागे ही खूंटी हमें दिए बा मोरी। अरे सा। दिए तो हमें के राजा उठे भोजन करणो हरू कियो है, के उण बा खूंटी मोरी री बा मुंडो, उण मुंडे हूँ हार निकलणो हरू है। जो ही मोरी ले जो निकले। हाँ। हेठां ने हेलो कियो, हेठां के हाँ, हमें जो वो, हमें हार पासो आवे। थारो हार पासो आवे। के हैं, पासो आवे जो। तो भाई राजा जीमण सळू कियो है न के जितने वो हार पूरो बाहर निकलियो खूंटी में। अरे। खूंटी में निकलियो। खूंटी में हार ले परो बिणियाणी दियो के ओ थारो हार के। के हैं के ओ थारो हार के। अरे। मैं कोलियो नी उण दिन हार, आ खूंटी खा गई थारा हार। खा गई है। आ गिटी के। के हैं? अरे। आ गिटी के। तो के बिणियाणी उठी भाई। हाँ, हाँ। तो राजा हाथ झाल परो राजा ने के थू मार धर्म रो भाई। भाई है। तो राजा के है कि उण माथे हाथ फेरियो कि थू मारी बेन। बेन। हूँ थारे माथे कदी नाराज नी हूँ। नी हूँ। हमें राजा उठूं भोजन बीजो कर परो महले आ परा राजा जैसल कने कहो आज्ञा मांगी के हूँ हमें मारी नगरी उज्जैन जाऊँ। अरे। तो के भाई रो। अरे। तो राजपाट थोरो, पांच गांव कोनी नो राज ही थोरो। हवे, हवे। हैं? के वो राज ही थोरो। थोरो। तो को राज मारो ही है। हमें आज्ञा दिराओ आप जो हूँ मारी नगरी जाऊँ। हवे। हाँ, हमें उठो राजा आज्ञा ले परी। हाँ। उठो रवाना होया है। उण नुई राणी ने लेन आपरी नगरी आया है। नगरी आन आपरी राजगद्दी संभाली। राजगद्दी संभाली, राज कियो। इतनी बात है भाई भोमाराम। जियो सुख जी, जियो, थे तो पाटा काटिया मोटी बातों तो जी बढ़िया ज्ञान री हुणाई। एन भाई की मित्रां ने परसण आवे बात, आवे। तो शेयर करजो, चैनल जरूर सब्सक्राइब करजो भाइयों। करजो भाइयों, हेंगों नी बीनती है। हाँ।